सगियूं भरिसां कचेरी ॻोठ हाजी जवान कल्होड़ो में 1.5 महीनो अॻु सोलर जे करंट में फोत ॼाणायल ॻोठाणो पुरस्कार नमूने क़तल। ख़बर मूजिब सगियूं भरिसां कचेरी ॻोठ हाजी जवान कल्होड़ो जो रहवासी मुश्ताक कल्होड़ो पारां मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजो मामो हाजी मूसन कल्होड़ो 1.5 महीनो अॻु जवाबदार हाकिम कल्होड़ो असदुल्ला कल्होड़ो ऐं ॿियनि पारां संदसि खे साज़िश तहत क़तल कयो वियो आहे। उन्हनि वधीक ॿुधायो त असांजो मामो साज़िश करे सोलर सिस्टम जी तार सां करंट हणी टेक्निकल तरीक़े सां बेगुनाह क़तल कयो वियो आहे। वारसनि वधीक ॿुधायो त महमूद चन्ना ऐं SHO ऐं DSP सोबोदेरो असां खां केस दाख़िल करण लाइ 10 लख रिश्वत घुरी रहियो आहे। असां मिसकीन माण्हू आहियूं, 10 लख रुपया किथां आणियूं, जंहिंजे करे पुलिस ऑफिसरनि असांजो केस लोढ़णु चाहिनि था। DSP सोबोदेरो असांजे केस जी हिकु बि इंक्वायरी नाहे कई, बिना इंक्वायरी करण जी कूड़ी रिपोर्ट ठाहे SSP हवाले करे छॾी आहे। उन्हनि वधीक ॿुधायो त जेकॾहिं कचे जे इलाइक़े अंदरि कल्होड़ा बिरादरी विच में को अणवणंदड़ वाक़ियो या जहिड़ो थियो त इन जो ज़िम्मेवार DSP सोबोदेरो ऐं SHO महमूद चन्ना हूंदो। हुननि IG सिंध ऐं DIG सखर खां मुतालबो कयो त हिन समूरे मामले जी शफ़ाफ़ जांच इंक्वायरी करे असांखे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची